आरंग तहसील के जरोदा गांव म शाला प्रवेशोत्सव एक अनूठा ढंग ले मनाए गिस। शिक्षिका ह छात्र मन ला बैलगाड़ी म बैठा के स्कूल तक ले गिन। आरंग तहसील के जरोद गांव म शाला प्रवेश उत्सव के दौरान ये शिक्षा सत्र के पहली दिन विद्यार्थी मन बर यादगार बन गिस हे, काबर कि शिक्षिका सावित्री सोनकर ह अपन बैलगाड़ी में सवार होके गांव के पूरा भ्रमण करे के बाद शाला पहुंचिन और नव प्रवेशी बच्चा मन के तिलक लगा के स्वागत करिन। ए कार्यक्रम म गांव के सरपंच प्रेमलाल साहू घलो मौजूद रहिन। उहू छात्र मन ल तिलक लगा के उनकर स्वागत करिन और नवा शिक्षा सत्र के ओमन ला शुभकामना दीन। ए बेरा म स्कूल के प्रधान पाठक और शिक्षक मन द्वारा विद्यार्थी मन ला किताब, कॉपी और ड्रेस के कपड़ा घलो मन ला भेंट करे गिस, जेखर ले ओमन के नवा शिक्षा सत्र के शुरुआत बने असन हो सके। बच्चा मन ये सब पाठ्य पुस्तक, किताब, कॉपी और ड्रेस ला पाके बहुत खुश रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।